आज मैं हा लेके आए हों हमर छत्तीसगढ़ के प्रसिद्ध ठेठरी। ठेठरी ला तो आप मन हा देख ही सकत हो, कतका बढ़िया बने हे, है ना। ठेठरी ला बनाए बर एक कटोरी बेसन ले ले हों, ओमे डाल दूँ स्वाद के अनुसार नमक, अउ डाल दूँ 1 चम्मच भुनने वाला जीरा। जीरा ला मैं हा दरदरा पीस ले हों, अउ डाल दूँ 1 चम्मच सफेद वाले तिली। सबो ला बढ़िया से मिला लूँ, अउ डाल दूँ 1 बड़े चम्मच गरम तेल। सबो ला बढ़िया से मिला लूँ, ओकर बाद थोड़ा थोड़ा पानी डाल के बेसन ला टाइट सान लूँ। ठेठरी ला बनाए बर बेसन ला गिल्ला बिल्कुल भी नहीं सानना है, बढ़िया से मसल मसल के टाइट ही सानना है। तो एकरा बेसन ला मैं थोड़ा सा तेल मिला दूँ बेसन ला चिकना करे बर, अउ बढ़िया से मसल मसल के बेसन ला सान लूँ। तो एकरा हमर बेसन ह बढ़िया से सना गे हे, आप मन ह देख सकथो। ठेठरी बनाए बर एक छोटे से लोई तोड़ लूँ अउ चौकी में रख के एकदम हल्का हाथ से लंबा बर लूँ। तो सबो कोती ला बराबर बरते हुए बीच से पकड़ के दोनों ला जोड़ लूँ। तो ऐसे एक बार फिर से बीच ला पकड़ के दोनों किनारे ला आपस में जोड़ लूँ। तो एकरा आप मन ह देख सकथो, हमर ठेठरी ह बन गे हवे। तो बहुत ही आसान है संगवारी हो, ठेठरी ला बनाना बहुत ही सिंपल है। तो एकरा मैं फिर से एक बार बर ले हों, ओकर बाद जलेबी आकार दे दूँ अउ किनारे ला मैं ह चिपका लूँ। तो एकरा दूसरा डिजाइन भी बन गे हवे। तो सबो ठेठरी ला एकरा मैं ह बना के रख ले हूँ। कढ़ाई म तेल ह गरम हो गे हे, अब एक एक करके सबो ठेठरी ला डाल दूँ। तो गैस के आंच ला कम करके लाल के होवत ले ठेठरी ला तल दूँ। तो एक साइड से तला गे हवे, अब अलट पलट के सबो कोती ला लाल के होवत ले तल लूँ। ठेठरी ला लाल के होवत ले तले के बाद झारा के मदद से एक प्लेट म निकाल लूँ। तो एकरा आप मन ह देख सकथो, कतना बढ़िया बने हे हमर ठेठरी ह। तो इसने सबो ठेठरी ला मैं ह बढ़िया से लाल के होवत ले तल लूँ। ठेठरी ला 15 महीना दिन तक भी खाए जा सकथे अउ बहुत ही स्वादिष्ट बने हे हमर ठेठरी ह। उम्मीद है आज की वीडियो आप मन ला पसंद आए होही। वीडियो अच्छा लगे तो वीडियो लाइक करे बर अउ चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भूलहू।